सब खां पहिरियां ही ॾिसो ही हिकिड़ो रेक्टेंगल शेप आहे ऐं रेक्टेंगल शेप खे खणी करे तव्हां हिते सिंपल हीअं ड्रा कंदा तव्हां हिनखे जीअं ड्रा कंदा त हिन जो बि अलॻि हिकिड़ो टैब खुली वेंदो हिते फॉर्मेट टैब ॾिसियो त हीउ ॾिसो हिकिड़ो हिन जो फॉर्मेट टैब हिकिड़ो अलॻि खुली वियो आहे त इहो यानी की ॿुधाए थो त हीउ जेको तव्हां शेप रखियो आहे हिन जा जेके बि कलर्स फॉन्ट स्टाइल जेके बि आहिनि सिर्फ़ु हिन में आहिनि त हिन मां तव्हां कहिड़ो बि हिन जो स्टाइल खणी सघो था अच्छा जेकॾहिं हिन जो को डुप्लीकेट वग़ैरह शेप जो करिणो आहे त तव्हां सिंपल कीबोर्ड मां कंट्रोल डी प्रेस कंदा कंट्रोल डी जीअं तव्हां प्रेस कंदा त हिन जो डुप्लीकेट थींदो ऐं उन खां पोइ तव्हां हिनखे हीअं साइज़ नंढी करे हिते रखी सघो था हीअ ॾिसो त हिन जी जेका साइज़ आहे मां नंढी करे हिते हिन सां हीअं मिलायां पियो अच्छा कर्सर मूवमेंट की जी मदद सां तव्हां मिलाए सघो था माउस जी मदद सां हिन जो मूंखे कलर चेंज करिणो आहे त मूं कलर चेंज करे छॾियो अच्छा अगेन हिन जो डुप्लीकेट करिणो आहे त कंट्रोल डी मां दॿाईंदुसि हिते अची करे हिन जो मां डुप्लीकेट कंदुसि सही आहे जेकॾहिं हिन जो कलर चेंज करिणो आहे त मां हिते सिंपली कलर चेंज कंदुसि अच्छा हाणे हिन में मूंखे टेक्स्ट रखिणो आहे हिन शेप में मूंखे टेक्स्ट रखिणो आहे त मां छा कंदुसि इंसर्ट में अची करे वर्ड आर्ट में ईंदुसि वर्ड आर्ट में ई ॾिसो सिंपल वर्ड आर्ट लॻो पिया पर हिन वर्ड आर्ट खे बि मां चेंज करणु चाहियां त मां सिंपल छा कंदुसि कंट्रोल एस कंदुसि कंट्रोल एस यानी की सेव जी शॉर्टकट की आहे ऐं जॾहिं बि तव्हां फाइल सेव कंदा त हिते तव्हां वटि काफ़ी सारा ऑप्शन अची वेंदा तव्हांखां विश पुछंदो त तव्हां किथे था सेव करणु चाहियो हिन वक़्तु हीअ जेका फाइल आहे मां सेव त करणु चाहियां थो पर हिते वर्ड डॉक्यूमेंट जेको सेवेज टाइप आहे हिते अची करे 97/2003 डॉक्यूमेंट में अची करे मां सेव कंदुसि हिनखे हिते मां जीअं सेव कंदुसि त हीउ कंटिन्यू घुरंदो अच्छा उन खां पोइ हिते तव्हां वर्ड आर्ट में ॾिसंदा त सॼो वर्ड आर्ट चेंज लॻो पियो आहे त मां फस्ट वारो पहिरियों वर्ड आर्ट खणंदुसि जंहिंमें मां लिखंदुसि फॉर एग्ज़ाम्पल हिते मां लिखां थो उडार लिखी करे हिते मां सिंपली ओके थो कयां त ॾिसो हिन वक़्तु मूं वटि टेक्स्ट अची वियो आहे जेको आहे बिहाइंड द शेप मां थो चाहियां इन फ्रंट ऑफ द शेप अचे त तव्हां छा कंदा हिते तव्हां वटि रैप टेक्स्ट आहे रैप टेक्स्ट पाण प्रीवियस क्लास में पिक्चर में पढ़ियोसीं पर हिते तव्हां सिंपल ईंदा हिते अची करे तव्हां इन फ्रंट ऑफ टेक्स्ट कंदा इन फ्रंट ऑफ टेक्स्ट करण खां पोइ तव्हां सिंपली कर्सर मूवमेंट की सां हिन उडार खे हिते रखी सघो था हिन जी जेकॾहिं साइज़ नंढी वॾी करणी आहे त हितां खां तव्हां साइज़ वॾी बि करे सघो था नंढी बि करे सघो था फॉर सपोज़ कयो जेकॾहिं हिन टेक्स्ट जो मूंखे डुप्लीकेट करिणो आहे त डुप्लीकेट लाइ छा कंदा कंट्रोल डी कंदा कीबोर्ड मां कंट्रोल डी प्रेस कंदा त हीउ तव्हांजो डुप्लीकेट थींदो अच्छा हिन डुप्लीकेट जी जॻह ते मूंखे ॿियो कुझु लिखिणो आहे त मां हिते छा कंदुसि फॉर्मेट टैब मुंहिंजो खुलियो पियो आहे हिते मां एडिट टेक्स्ट में अची करे हिते लिखी सघां थो त उडार ऑनलाइन मार्केट प्लेस मां अहिड़े हिसाब सां लिखी सघां थो हिनखे ओके करे सघां थो अच्छा हिन जी साइज़ मां वॾी करे हिते मां हिनखे स्मॉल करे सघां थो स्मॉल करण खां पोइ जेकॾहिं अञा मूंखे हिन डुप्लीकेट खपे त कंट्रोल डी करे मां हिते रखी सघां थो अच्छा जेकॾहिं इन खे बि एडिट करिणो आहे त तव्हां हिते एडिट करे सघो था अनलिमिटेड कोर्सिस जे मां लिखणु चाहियां त लिमिटेड कोर्सिस हिते सिर्फ़ु तव्हां सिंपल छा कंदा ओके कंदा अच्छा जेकॾहिं इन टिनी जो हिकिड़े हंधि डुप्लीकेट करिणो आहे त तव्हां छा कंदा कंट्रोल खे प्रेस कंदा ऑनलाइन ते क्लिक कंदा उडार ते क्लिक कंदा यानी की हिन टेक्स्ट ते क्लिक करे पोइ तव्हां छा प्रेस कंदा कंट्रोल डी जीअं प्रेस कंदा त हीअ तव्हांजा टई जेके आहिनि हिकिड़े ई हंधि डुप्लीकेट थी विया आहिनि इहे डुप्लीकेट जेके थींदा आहिनि कंट्रोल जी मदद सां कंट्रोल खे दॿाए करे सभिनी खे तव्हां सिलेक्ट कंदा क्लिक कंदा वेंदा ऐं हाणे इहे डुप्लीकेट हिते अची वियो आहे जेकॾहिं हिन जो को एड्रेस वग़ैरह जे तव्हां चेंज करणु चाहियो त हिते बि चेंज करे सघो था सेम टू सेम अच्छा हाणे मूंखे हिन में पिक्चर जो पैटर्न रखिणो आहे त मां छा कंदुसि पिक्चर जो मूंखे पैटर्न रखिणो आहे त मां छा कंदुसि इंसर्ट में अची करे मां शेप में ईंदुसि ऐं हितां खां सिंपल राउंडेड शेप खणंदुसि हीअ ॾिसो राउंडेड शेप आहे हितां खणी करे मां छा कंदुसि हिनखे हिते हीअं ड्रा कंदुसि ड्रा करण खां पोइ मां हिते छा थो कयां हिते ॾिसो फॉर्मेट टैब खुलियो पियो आहे फॉर्मेट टैब खुलियो पियो आहे ऐं हिते शेप फिल बि असांजो आहे शेप फिल में अची करे हिते ॾिसो पिक्चर जो हिकिड़ो ऑप्शन तव्हांखे मिलंदो इन पिक्चर जे ऑप्शन में अची करे जेकॾहिं तव्हांखे का पिक्चर ॾियणी आहे त तव्हां पिक्चर इज़ीली ॾेई था सघो हिते ॾिसूं था त असां वटि किथे का पिक्चर पियल आहे हिते मां ॾिसां थो पार्टीशन में फॉर सपोज़ कयो हिते ॾिसो फॉर सपोज़ कयो मूं हीअ पिक्चर हिकिड़ी रखी छॾी आहे त हिते मूं जीअं डबल क्लिक कयो आहे त हीअ पिक्चर हिते अची वई आहे
अच्छा उन खां पोइ तव्हां छा कंदा जेकॾहिं हिते मूंखे नाला वग़ैरह लिखणा आहिनि त मां इंसल्ट में ईंदुसि इंसल्ट में अची करे टेक्स्ट बॉक्स में ईंदुसि टेक्स्ट बॉक्स में अची करे हिते सिंपल ड्रा टेक्स्ट बॉक्स खणंदुसि इन ड्रा टेक्स्ट बॉक्स खे खणी करे मां सिंपल छा कंदुसि हिते ईअं अची करे ड्रा कंदुसि हाणे इन ड्रा टेक्स्ट बॉक्स में मां नेम फादर्स नेम कास्ट वग़ैरह लिखंदुसि फॉर सपोज़ कयो हिते मां लिखण थो चाहियां नेम थो लिखणु चाहियां नेम टैब खे दॿायो टैब खे दॿाईंदो त कर्सर अॻिते वेंदो शिफ्ट एल जे भरिसां सेमीकोलन जो बटन अथव शिफ्ट खे दॿायो उन सेमीकोलन खे दॿाईंदो त हीअं कॉलम अची वेंदो नेम फॉर सपोज़ कयो XYZ जेको बि तव्हां लिखणु चाहियो उन खां पोइ तव्हां फादर्स नेम लिखंदव F/नेम टैब खे दॿाईंदव तव्हांजो शिफ्ट ऐं एल जे भरिसां जो बटन आहे सेमीकोलन उन खे दॿाईंदव फॉर एग्ज़ाम्पल नेम बि जेको ॾियणु चाहियोसि अच्छा उन खां पोइ तव्हां एड्रेस बि लिखी सघो था एड्रेस हूंदो आहे फॉर सपोज़ कयो अच्छा उन खां पोइ तव्हां एड्रेस बि XYZ ॾियोसि अच्छा उन खां पोइ छा हूंदो आहे रोल नंबर फॉर एग्ज़ाम्पल हूंदो आहे रोल नंबर तव्हां ॾेई सघो था XYZ जेको बि अच्छा उन खां पोइ कॉन्टेक्ट हूंदो आहे कॉन्टेक्ट अच्छा कॉन्टेक्ट बि ॾेई सघो था तव्हां अच्छा हाणे ॾिसो हीअ इन्हनि में थोरो लाइनुनि में फ़ासिलो आहे त तव्हां छा कंदव इन लाइनुनि सभिनि खे तव्हां ईअं सिलेक्ट करे तव्हां होम में पढ़ी आया हूंदव हीअ लाइन स्पेसिंग इन लाइन स्पेसिंग ते ईंदव हिते तव्हां छा कंदव रिमूव स्पेस कंदव ऐं हितां खां सिंपल तव्हां बोल्ड कंदव बोल्ड खां पोइ जेकॾहिं अखरनि जी साइज़ वधाइणी आहे त हितां खां तव्हां वधाए सघो था इन विच जे दौरान जेकॾहिं का शइ अॻिते पोइ थिए थी त तव्हां बैक स्पेस जी मदद सां उनखे फिट करे छॾींदा अच्छा हाणे छा आहे करिणो मां थो चवां त हीअ जेको वाइट बैकग्राउंड आहे जेको पोयां आहे इहो न हुजे तव्हां सिंपल क्लिक कंदव शेप ते क्लिक करे फॉर्मेट में ईंदव फॉर्मेट में अची करे शेप फिल में अची करे सिंपल तव्हां नो फिल कंदव अच्छा हिन में हिकिड़ो आउटलाइन कलर अची वियो आहे इहो आउटलाइन जेको हीउ बॉर्डर टाइप ते ठहियलु आहे इहो मूंखे न खपे त मां शेप आउटलाइन में ईंदुसि ऐं हितां खां नो आउटलाइन कंदुसि त हाणे मुंहिंजो कार्ड हिकिड़ो कार्ड जो सैंपल ठही वियो आहे अच्छा हाणे मां थो चवां त हिन जो ग्रुप ठहे हिकिड़ो त हिन खे ग्रुप ठाहिण लाइ मां छा कंदुसि हिते सिंपल सिलेक्ट में अची करे सिलेक्ट ऑल ऐं सिलेक्ट ऑब्जेक्ट करे इन सभिनि खे छा कबो सिलेक्ट करे सिलेक्ट करण खां पोइ हिते कबो राइट क्लिक में ऐं जेको ग्रुपिंग आहे ग्रुपिंग में अची करे ग्रुप थींदो हाणे जीअं तव्हां ग्रुप कंदा त ॾिसो तव्हांजो सॼो हे ग्रुप थी वियो सॼो ग्रुप थियो आहे जेकॾहिं हाणे सॼे कार्ड जो जेकॾहिं तव्हांखे डुप्लीकेट कढणो आहे त तव्हां सिंपल छा कंदा Ctrl+D खे प्रेस कंदा त डुप्लीकेट थींदा वेंदा सही आहे त अहिड़े हिसाब सां हीअ जेको कार्ड हो जस्ट सैंपल हो ऐं अहिड़े हिसाब सां हिकिड़ो लोगो जो बि सैंपल हूंदो आहे त उमेद त हीअ तव्हांजी ॻाल्हि सम्झ में अची वेंदी त वरी अहिड़े हिसाब सां जेको पंहिंजो नेक्स्ट क्लास हूंदो उहो लोगो जो थींदो तेसि ताईं तव्हां भले हिन ते प्रैक्टिस कयो इनशाला वी विल मीट इन नेक्स्ट क्लास थैंक यू फॉर अटेंडिंग द क्लास